सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वद्दुहा वल्लैलि इज़ा सजा सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम। मुझा दोस्तो मुझा अजीज़ो अल्लाह ताला शाल असाई तवा सबनी के हिदायत नसीब फरमाए, दुनिया में सोने हबीब जो सच्चो उम्मती बनाए, आखिरत में उन्हें महबूबन जो शलपाड़ो नसीब फरमाए। दुनिया में मिठड़े मोहम्मद करीम जी मोहब्बत नसीब फरमाए ऐं कब्र में हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी सुञाण नसीब फरमाए। मुझा दोस्तो असा खुश नसीब आयूं, भाग ऐं बख्त वारा आयूं जो एक तरफ अल्लाह जे वली जो सालियानो उर्स मुबारक आ, बे तरफ अल्लाह जे वली जी ज़ियारत आ, टियों तरफ मुझे महबूब जी आमद जो महीनो आ। मुझा दोस्तो ये कायनात जंहिंजे सदके ठही उन्हें महबूब जी आमद जो महीनो आ, उन्हें मुझे महबूब के अल्लाह ताला एड़ो नवाजियो जंहिंजे सदके ही जहान रोशन थी विया। महबूब के एड़ो हुस्न ॾिनो जंहिंजे करे ॿई जग रोशन थी विया। चो सुभान अल्लाह, पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम के अल्लाह ताला एड़ो हुस्न दिनो के महबूब के चंद्र सा तशबीह दिनी, के मुझे हबीब के सिज सा तशबीह दिनी। हजरत अबू हुरैरा का रिवायत है, फरमाए तो मा रअयत शैअन अहसन मिर रसूलिल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का अन्न शम्स तजरी फी वजहिही। मु अज ताईं हबीबन का वधीक हसीन का बि शे न ॾिठी, इएं लॻंदो हुयो जीअं मिठड़े महबूब जे चेहरे मुबारक में सिज घुमी रहियो आ। कान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहसन नासी व अशजान नासी व अजवदन नास। रसूलुल्लाह सपनी माण्हुनि मां वधीक सुहिणा ऐं सपनी माण्हुनि खां वधीक बहादुर ऐं सपनी माण्हुनि खां वधीक सखी हुया। चो सुभान अल्लाह, सब गजी पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। आशिका मुझे महबूब जो रात जो टाइम आ, मुझे महबूब जे आशिक के महबूब में कम पजी वियो आ। चोॾींहं जी रात आ, मुझे महबूब में आशिक जो कम पियो आ। जवान सिधो महबूब जे अंगण ते पहुतो आ। छा तो ॾिसे महबूब आराम में हिन चोॾींहं जो चंड आ, केॾी महिल चंड खे पियो ॾिसे, केॾी महिल महबूब जे चेहरे खे पियो ॾिसे, केॾी महिल चंड खे ॾिसे, केॾी महिल महबूब जे चेहरे खे ॾिसे। हिन खां पंहिंजो कम विसरी वियो, आशिक कम खे छॾे चयईं अॼु मौक़ियो आहे पंहिंजे यार जो दीदार करे वठां। मुझो महबूब मुर्शिद दिलबर साईं फरमाए तो तुझे चेहरे ते चमकार ॾिठम साईं, तुझे चेहरे ते चमकार ॾिठम, तुम्हें इश्क वारा इसरार ॾिठम तुझे चेहरे ते। ओ जॾहिं नेण खणी त निहारी तो सवे मोहब्बत वारा मारी तो।
है जॾहिं नेण खणी त निहारी तो सवे महबत वारा मारी तो लखे दिलड़ियों यार जियारी तो तुझी सिक में सवे बीमार डिठम तुझे चेहरे ते चमकार डिठम तो में इश्क वारा इसरार डिठम तुझे चेहरे ते है तुझो चेहरो पाक नूरानिया तुझे हुस्न में ना कोई सानिया है तुझो चेहरो पाक नूरानिया तुझो हुस्न में ना कोई सानिया तुझो जानी जमाल लाफानिया तुझा रोशन बई रुखसार डिठम तुझे चेहरे ते आऊं दिल बरसाई तुझो मस्त आया पर मस्त बद अलस्त आया आऊं दिल बरसाई तुझो मस्त आया पर मस्त बद अलस्त आया करी जी अब तुझे आऊं दस्त आया महबूब तोखे मुख्तार डिठम तुझे चेहरे ते अल्लाह मुझो चवण अवां जो ॿुधण पंहिंजी बारगाह अक़दस में क़बूल ऐं मंज़ूर फरमाए व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।